कि किस किरदार की कहानी कब तक है क्या पता, किस किरदार की कहानी कब तक है क्या पता, कब किस पल कौन चला जाए क्या पता, किस किरदार की कहानी कब तक है क्या पता, कब किस पल कौन चला जाए क्या पता। आज ही सच है जी लो, आज ही सच है जी लो, कल कब जिंदगी मौत से हार जाए क्या पता। धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला, ई धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला। भरेला से झरेला, भरेला से झरेला, भरेला पुतला, धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला, ई धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला। भरेला से झरेला, भरेला से झरेला, जे भरेला पुतला, धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला, धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला। रावण लेखा ज्ञानी, दुर्योधन अभिमानी, बाली लेखा सानी, और कर्ण ऐसन दानी। हो रावण लेखा ज्ञानी, दुर्योधन अभिमानी, बाली लेखा सानी, और कर्ण ऐसन दानी। केहू के निशानी ना, केहू के निशानी ना, केहू के निशानी ना, खोजले भेटला। कितना सुंदर लाइन है, कितने बड़े बड़े लोग आए लेकिन आज किसी नामो निशान नहीं है। केहू के निशानी ना, केहू के निशानी ना, खोजले भेटला, धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला, धर्मशाला दुनिया एगो आवेला एगो जाला। और कौन कौन आए? अवध सम्राट चक्रवर्ती दशरथ जी, सुत श्री राम जी कर सर्व समरथ जी। दशरथ जी जिनके पुत्र ही श्री राम, दुनिया के पालनहार, जगत दाता, विष्णु के अवतार श्री रामचंद्र जी थे। वो भी जब नहीं रहे, जब भगवान के पिता ही नहीं रहे, राम जी चाहते तो उनको अमर कर देते, लेकिन दशरथ जी भी नहीं रहे, तो हम और आप कौन होते हैं? हो अवध सम्राट चक्रवर्ती दशरथ जी, सुत श्री राम जी कर सर्व समरथ जी।
दधीची सत्य हरिश्चंद्र जी केहू के न भइली धरती पूछ शिवानंद जी। काल के उलारना काल जब आता है तो किसी से नहीं थमता। काल के उलार काल के उलार काल के उलार